गुरुदेव, माता पिता बेटे भाई भक्त जपी तपी योगी मुनी द्रष्टान दृष्टी नमस्कार। ज्यादा वेळ छेई, शॉर्टकट बोलू छू। कोनी काई, झामीबाई रूपी बाई धनी वेगी याडी तमेन हमारा मोहन महाराज श्री केन जन्मेन लाई। हा। कारण लोक जीवतेपणेम सेवा कोनी करेच। ओता मरेर बाद में भी आज 30वी पुण्यतिथि करेच। धन्यता दूचू, विषय सुरुवात करूचू, वेळ कमी छ। एक भजन बोलूचू, बोलेवाळ रू कोनी पण चालो बोलूचू, कोनी काई हाजरी दे दूचू। कारण तणे साधू संत के माय बापो, काई के पाप पुण्य करोनी, पाप पुण्य करोनी जन्म येतो प्राणी, नर जन्म येऊनी हानी केली। पण हानी केरवी साधू संत हनु का के? बापू बोले अबाल दशरथ बापू काई के की शेवटी हानी एकच वस्तू रवी। ऐसा नाम जपे ना प्राणी, करता है जीवन की हानी माय बाप। याडी बाप दुनियादारी सब हर एक योनी मळच, पण भगवानेर नाम स्मरण करेन मळेनी। कारण ताणी कोनी काई भगवानेर नाम लेणो जरुरी छ। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती, नामे वैरी सज्जन होती, पाषाण तरती, आवडी शक्ती नामेम छ माय बाप। कारण ताणी भजन कच रे, चंदन भजन काई कच? काय रे? हानी वेगी रे, हानी वेगी नुगराजी वेरी। हानी वेगी रे। हानी वेगी रे, हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे। आओ, गुरु नामेरी अगाध महिमा सांभळो प्यारे भाई। ब्रह्म विष्णु रुद्र तरगे पुराण दिने गवाही। कर रोती काई रे, हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे। आओ, गुरु नामेरी अगाध महिमा सांभळो प्यारे भाई। ब्रह्म विष्णु रुद्र तरगे पुराण दिने गवाही। तू कर रोती काई रे, हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे। हो, हो, हो। गुरु नामेरी अगाध महिमा सांभळो प्यारे भाई। ब्रह्म विष्णु रुद्र तरगे पुराण दिने गवाही। तू कररोची काई रे? अरे ब्रह्मपुरी माय ब्रह्मदेव गुरु नामेर स्मरण करच जना जगेर उत्पत्ती करच। हा, वैकुंठे माय विष्णु भगवान गुरु नामेर स्मरण करच जगेर पालन करच। शिवपुरी माय शिव शंकर भगवान गुरु नामेर स्मरण करच। जना शेवटी जगेर संहार करच। तम हमेन गरज छ मायबाप। हा, जना आपण गुरु नामेर स्मरण करिया जना ई भवसागर तरन जायवाळ छा। करन भजन कच। रामावतार त्रेतायुगेमा वसिष्ठ गुरु करन। हिते सारू गोचरणेमा तरो गुरु भजनेमा। गोडी लागी रे हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे। हो, हो, हो। राम अवतार त्रेतायुगेम वसिष्ठ गुरु करन, हिते सारू गोचरणेम तरो गुरु भजनेम गोडी लागी रे। विष्णु भगवानेर अवतार, त्रेतायुग माई राम अवतार लीधो, वसिष्ठेन गुरु कीधो मायबाप। संत मंडळी बेटी वेरी प्रश्न विचारते विचारते नामदेवे कन वादगी, नामदेव उठन धाटो, ऐशी बोले मुक्ताबाई, जावे सद्गुरूच्या पायी, पुन्हा जन्म मृत्यू नाही। नामदेवेन रिस आवगी, पांडुरंगे कन गो, आणि नामदेव केन लगो, भगवान मन नानकी छोरी काचो की, मार अपमान कीधी। जना भगवान को नामदेव खरवा छ, विष्णु रू खरो, विष्णु देखे सारू पाताळ गणे कन गो, राम यो म वसिष्ठे कन गो, कृष्ण व्यो संदीपाले कन गो। नामदेव, म तार फाशी चुका नाख्यू, झेर पचा नाख्यू, तोन सुखी बणा नाख्यू। तार जीवेर उद्धार जर करेर विय तो सद्गुरु बिना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। कोनी काई, करन भजन को, जो तरगो गुरु भजनेमा कोनी आयो जन्मेन। आचे कीधो क्रिया कर्म गाठो मोक्ष पदेन। सुखी वेगो रे हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे। आओ, जो तरगो गुरु भजनेमा कोनी आयो जन्मेनो। वाचे कीधो क्रिया कर्म गाठो मोक्ष पदेनो। सुखी वेगो रे हानी वेगी नुगरा। हानी वेगी रे, हानी वेगी नुगरा। हो, हो, हो। जो तर गो गुरु भजनेम कोनी आयो जन्मेन, आचे किदो क्रियाकर्म उगाटो, मोक्ष पदेन सुखी वेगो रे। कोनी काई? तो संसारेम सुख छेनी माय बाप। जो गुरु भजनेम छ, जो भगवानेर नामेम छ, उ जीवडा सुखी छ। कोनी काई? अतरा बोलू छु, मारे भजनेन म रजा लू छु। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामुदायिक।